सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो एती बर अपन बर निकालत हूँ खाना, दिखात हूँ आप मन ला कि आज खाना में का का है। ए रहिस स्पेशल खिचड़ी और ए हरे सब्जी, सेमी और आलू के रसेदार मसालेदार सब्जी, और ए रहिस मीठा मा लड्डू तिली के और हलवा। तो हलवा बस ला मैं बनाए रहेंव, बाकी सब ला दीदी हर भेजवाए हे नीचे से। और ए रहिस पानी बॉटल। अरे हो, अभी हमन ऊपर आ चुके हन। और ये देखो हमार खाना लग चुके हे। चिंटू अभी नहीं खा पात, पानी बस पियत हे। लइका मन एती बर फिर से पतंग उड़ाना स्टार्ट कर दिए हे। नो, कोई मोबाइल नहीं। चलो जी, आज छत में बैठ के खाए के मन लगिस, मस्त धूप करे हे, तो धूप में बैठ के खाबो इसे करके। तो सब सामान मन ला धर के ले आए, खाना पीना के सामान सब तो लाए हन, और साथ ही साथ मेकअप के सामान भी आए हेवय, काबर कि क्रीम, पाउडर, कंघी वगैरह सब करना है। तो पहले खाना खा लेथन, ओकर बाद फिर मेकअप के सामान करबो। मतलब कंघी करना जरूरी रहिस हे और लोशन वगैरह लगाना है ना ठंड के दिन में। तो अगर तेल हो चाहे बॉडी लोशन हो, कुछ नहीं लगाबे ना तो हम एकदम सफेद सफेद दिखे लगथे। तो ओखर सेती खाना खा लेबो त लगाबो इसे करके। और इतना कन खाना मैं नहीं खा सकत, चिंटू तो खात नहीं है, तो फिर सब मिलके खाबो। मजा आ रहा है सच में पिकनिक मनाने से। एक आग भी ऐसी छत में आज खाएंगे, कुछ स्पेशल बनाएंगे। ऐसे करेंगे, छुट्टी रहेगा ना, अगले संडे को मम्मी लोग को फास्ट रहेगा, एकादशी चल रहा रखा, तो हम लोग क्या करेंगे, बड़ा वाला गैस है ना हमारा, उसी को ले आएंगे, लेकिन सिलेंडर कौन लाएगा फिर? तो ये सब ह मकर संक्रांति स्पेशल के संगवारी हो, पूरा सब कुछ तिली से ही बने रहिस हे। और मैं तो आज कुछ नहीं बनाए रहेंव, सुबह के नाश्ता बस बनाए रहेंव घर में, बाकी सब कुछ नीचे से आए हे। तो जैसे खिचड़ी खाएन ओमा भी तिल डले रहिस हे, सब्जी खाएन ओमा भी तिल डले रहिस हे, और ये सब तिल के लड्डू में तो डलेच हे, मुर्रा के लड्डू मन में भी डले हे। आज पूरा मकर संक्रांति के पूरा स्पेशल जेन तिली से बनथे ना, पूरा सब तिली से ही बने रहिस हे। तो इतना सारा लड्डू रहिस हे, तो एला तो एक बार में खा नहीं सकत, तो टिफिन में भर के रखत हूँ। और रात के खाना मोला बनाना रहिस हे, तो ये हर गट गोभी और आलू के सब्जी तो ही बनाए हूँ मैं रात को। खाएन पिएन सोएन, है ना। वो दिन के कहानी किस्सा पूर गे रहिस हे, फिर ये दूसरा दिन शुरू हो गे संगवारी हो। तो सुबह हो चुके हे, भगवान के पूजा उजा सब हो गे हे। और एती बर मैं हा ले लिए रहेंव, दूध वाले आइस तो दूध, और एला गरम करके रखना है। गरम एक बार उबाल के रख देबे ना, तो फुर्सत है ना, तहल फिर गरम करके चाय बना लो, चाहे ये गरम दूध ही पी लो। तो अइसने ही नहीं रखों, गरम करके रखथों और एक उबाल आत तक ले बस रखहूँ। और दूध, हमन ह चाय ज़्यादा पी लेथन, चाय में ज़्यादा यूज़ करथों। और ऐसे नॉर्मल दूध हमन बहुत कम पीथन। भले ही ज़्यादा चाय पीना थोड़ा सा नुकसान करथे, लेकिन वही चीज़ पसंद आथे ना, जेन चीज़ नुकसान करथे, तो वही चीज़ में ज़्यादा थोड़ा सा ये हो जाथे। तो ओखर बाद एक उबाल आइस दूध में, ओखर बाद फिर मैं ह गैस बंद कर दिए हूँ। फिर पूरा सब कपड़ा मन ह टेबल में रखाए रहिथे, जैसे कपड़ा हमन धो के सुखाथन, ओकर बाद फिर निकाल के लाथन ना, तो मैं तुरंत घड़ी करके नहीं रखूँ, पूरा टेबल में रख दे रहिथों, तो ऐसे करके माढ़े रहिथे। और एती ओर चिंटू ह अपन डोरेमोन के साथ मस्त खेलथे और मोला दिखात रहिसे, "हा हा हा, मुझे डोरा केक चाहिए", इसे कहाथे, जैसे कि डोरेमोन खुद बात करत हे। तो कौन कौन ये वाले कार्टून देखथा बताहा, है ना, हमन बहुत देखथन। और फिर मैं ह अब अपन आसन ग्रहण कर लिए हूँ कपड़ा मन ला घड़ी करे बर। मैं ह साफ कपड़ा ला अलग रखथों, गंदा कपड़ा ला अलग रखथों, फिर भी पता नहीं कैसे मिक्स कर देथे ई मन ह, है ना। तो आप और कौन लोग, चिंटू मिक्स कर देथे, पता नहीं चलिस हे। देखो एक साथ आगिस हे कपड़ा ह, तो ओमन ला अलग रखे हूँ और साफ कपड़ा मन ला घड़ी करके रखत हूँ और धोए वाले कपड़ा मन ला अलग से मैं ह रख दिए हूँ। ओखर बाद फिर पूरा रेक मन ला जमाए बर आ चुके हूँ, जेन डेली यूज़ के कपड़ा रहिथे ते सब, और दुनियादारी के मेकअप वगैरह के सामान और कुछ कुछ बॉटल वगैरह सब। चिंटू के अड्डा ए ह, बस टेबल रखाए रहिथे ना, तो मस्त बनथे ओला चेक करे बर। ओखर जेन भी खेले के मूड रहिथे, वो सारा सामान ला निकाल के वो छिदिर बिदिर कर दे रहिथे। तो एमा के ना एक खंड ह मोर ए और एक खंड जीतू जी के कपड़ा के और एक ठो ह चिंटू के, ऐसे करके। तो हमन ह अलग-अलग ले लिए हन और एक दो ठो एक्स्ट्रा है, ओमा कुछ-कुछ सामान रखे हन। तो यही सब सामान मन ला मैं ह सबला जमाए हव, ओकर जगह में रखे हव। ओकर बाद फिर पर्दा ला मस्त लगा दिए, ओकर बाद टी टेबल ला जमा दिए। टी टेबल में चिंटू अपन खिलौना मन ला पूरा बिखरा दे रहिथे, तो फिर सबला अलग रखे हव, एती बर सेट करके रख दिए। तो आज के वीडियो बस यही तक है संगवारी हो। थोड़ा सा सर्दी टाइप के हो जाथे सुबह के टाइम, सर्दी सर्दी टाइप के लगथे। अभी मैं नहाए नहीं हव और अभी जाने वाला हव मैं नहाए बर। सोचो पहली सामने से बात कर लेथव, वीडियो के एंड कर देथव, है ना। और आप मन ला एक चीज़ पहली दिखात हव कैमरा से, है ना। ये वाला जेन पर्दा लगे ना, ये ह मोला बहुत ज़्यादा पसंद है। देख सकथो कितना सुंदर दिखथे, चमक हे एमा पर्दा में, धूप पड़थे ना तो मस्त चमकथे ह, लेकिन अंदर में लगे हे तो उतना नहीं दिखे, लेकिन सबसे सुंदर यही वाले पर्दा लगथे मोला। संगवारी हो, अभी मैं नहाए जाहूँ, फिर आके खाना बनाहूँ। खाना आज नहीं बने हे, मैं पघारे भात खाए मन बाप बेटा, है ना, तो थोड़ा सा लेट से ही खाना बनही। फिर जीतू जी आही आज लंच करे बर। और का कहत रहे? हाँ, कौन कोला सर्दी खांसी है बताहा कमेंट करके, है ना। मौसम की वजह से फिर वही बादर करत है, फिर खुलत, फिर बादर करत है ना, ओकरे वजह से होवत है संगवारी हो, तो अपन ख्याल रखो, है ना। और का कहव मैं, जितके गरमे गरम खाबे पीबे न संगवारी हो, ओतके ज़्यादा, जितके परहेज से रहिबे, ओतके ज़्यादा सर्दी होथे। हमर गाँव में ना, एक ठो मोहल्ला है, है ना, नाम नहीं लेथव मैं ह, लेकिन हवे ओ, ओती के लइका मन ह ना इतना, मतलब, बोइर खोजे ल जाही, बोइर मतलब टोरे ल जाही, अमली खाही, कैत खाही, दुनियादारी अइसना मौसम में भी नाक ह कतको बोहाय रही, तब भी से ओकर सर्दी ना अपन मन के बिना डॉक्टरी के ठीक हो जाथे संगवारी। अउ हम ह दवाई खात हन, गोटी खात हन, सूजी लगवात हन, गरम पानी पियत हन, गरम खाना खात हन, गरम कपड़ा पहिरत हन, तभो ले सर्दी हर कटे के नाम नहीं ले। तो ई बात है, अब जेन होना रहिथे वो तो होथे च, है ना। फिर भी सावधान रहे, सतर्क रहे। सावधान इंडिया देखे के असर है ना, अइसने कहिथे ना। तो कौन कौन देखथो सावधान इंडिया, ये भी कमेंट करके बताओ आप मन। तो चलो, टाइम पास वाले बात बहुत कर लिए मैं, है ना। और का का साग खाए है बताहा कमेंट करके। साग भेजे मोर बर स्पेशल सब्जी कुछ, है ना। और हाँ, एक चीज अउ, अभी सर्दी के मौसम ना, फिर भी मैं खट्टा सब्जी खावत हूँ। खट्टा सब्जी खाए में बहुत मजा आवत है संगवारी हो, है ना। और मिलथन फिर आप मन से संगवारी हो बाद में, है ना, दूसरा वीडियो में।